जी नमस्कार, कैसे मानी रहुआ सब। पावर स्टार पवन सिंह लेके आ गए बड़े बहुत बड़का सरप्राइज वेब म्यूजिक से आहू राजा। पावर स्टार पवन सिंह के एक गाना के बहुत ज्यादा चर्चा रहा, तो भाई वीडियो के एकदम अंत तक देखें काहे कि एक एक बात हमनी के बताएं सन जो उनकी बात रहुआ सब नहीं की जानत। आप पोस्टर देखला के बाद वो बात पता ना चली, लेकिन रहुआ सबके वीडियो देखला से पता चल जाई। सबसे पहले बता दी भैया, पावर स्टार पवन सिंह के वेब म्यूजिक से बहुत दिन के बाद ही गाना आयल बा। हम बता दी कैसेट के नाम बा आहू राजा। अब तू लोग कहबो भैया कि पावर स्टार पवन सिंह के साथे के गौले बा, तब भैया हम बता दी कि गाना पवन सिंह के सिंगल बा, एमे केहू साथे नहीं के गौले। ए महाराज रुकी ना, एगो बात हमरे बताई भाई, पवन सिंह साथे का जरूरत बा महाराज, पावर स्टार है वो। आ वो जब गाना गावेलन तो अकेला ही दहलका देलन, साथे के का जरूरत बा। तब भाई अच्छा एगो बात बताई हमरा के, आप भैया तब बतिया लिया जावा। भाई के चैनल है रियल आरएसटी ब्लॉग, रउआ सब जरूर सब्सक्राइब करब। हमनी के दोनों टीम भाई के प्यार कमी चला। अच्छा एगो बात बताई, प्रिंस प्रियदर्शी पर का कहब? प्रिंस प्रियदर्शी के साथे पवन सिंह बहुत दिन के बाद आइल बड़, तो कुछ ना कुछ इमे कमाल बा, तबे पवन सिंह ई गाना गइले बड़। वैसे भी पवन सिंह गाना सिलेक्शन अच्छा करलन कि ना भैया? पवन सिंह के गाना कैसन सिलेक्शन रहेला? बहुत बढ़िया सिलेक्शन पवन सिंह के रहेला। जौन भी बा ई जैसे आहू राजा माने के माटी के चीज बावे। अच्छा एगो बात बताओ भैया, जैसे कि एमे नया फेर एक्ट्रेस के वो काम देला। पावर स्टार पवन सिंह हमेशा नया एक्ट्रेस, नया एक्टर, नया म्यूजिक डायरेक्टर, नया लिरिक्स राइटर, सारा लोग के मौका देते रहेला। काहे कि पवन सिंह के एगो आदेश रहेला कि भोजपुरी को बड़ा करना है, भोजपुरी को ऊपर लेकर जाना है। तो भाई पावर स्टार पवन सिंह फिर से एगो नया हम तो एक एगो बात कहे, ई गाना देखला के बाद कुछ चमचा लोग के अब हजम ना होई। हमारा ये पता बा कि कुछ ना कुछ पर वीडियो जरूर बनी कि हई होई हाउ होई, लेकिन पवन सिंह एक्टिव मोड में आ गए। एगो बात बताइए, प्रियांशु सिंह के बारे में क्या कहें? अरे यार तो डायनामाइट है, छोटा डायनामाइट। और वो अब एक्टिव जब हो गया है, तब अब वो जब भड़केगा तो आप लोगों को पता है कि क्या कर देगा। अच्छा क्या कहबो तुम? लो वीडियो एकदम बवाल वीडियो। रुके आहू राजा मतलब बहुत पावर स्टार पवन सिंह गाना के नहीं कहबे। सवेरे एगो वीडियो चढ़ल ह जोन पवन सिंह आ प्रियांशु सिंह के संगे नाचत रहलो, तो कहीं ना कहीं यही गाना के जोन बाकी क्लिप रहला, लेकिन ओकरा के हटा दियल गइल रहला। कुछ चोर बाड़े सन ओकरी सन के वजह ये गाना के क्लिप ना रहला, पियर फराक वाली शूट हो गई। अब तू लोग बताओ लो जे कितना सरप्राइज तार लोग के पवन सिंह दे स्पीयर फराक टू को दले, ई को दले, लुंगिया बिछाई देगा। आज कंप्लीट भइल, आज ओकर कंप्लीट भइल। पवन सिंह एबार फैमिली मैटर में बड़न ऐसन गाना गावत रहन कि स्क्रिप्टेड नहीं रहत। भोजपुरी में बहुत लोग कहेला कि हई करबा हऊ करबा तो चली, लेकिन पवन सिंह के आहू राजा जोन बानू देहात के मैटर बा, माटी के मैटर बा। पवन सिंह कहीं ना कहीं इनमें बहुत ही अच्छा काम करे वाला, बहुत बवाल जोन बाकी गाना होके वाला बा। प्रिंस प्रियदर्शी, प्रियांशु सिंह, पवन सिंह जोड़ी एकदम ब्लास्ट बनाई। हीरोइन के का नाम है भैया? नया हीरोइन ही तो होने के फील देता रही, का नाम है दर्शना बनिक। कहीं रील स्टार होई हम कुछ बहुत बढ़िया हीरोइन के जोड़ी बा पावर स्टार पवन सिंह के साथे। देख लो भाई, में पवन सिंह के कुछ नया मासूमियत चेहरा दिख रहा बा। तो वह सब चैनल के खूब जल्दी सब्सक्राइब करी, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी। धुरंधर भैया हो भाग जा, छोड़ दो मैदान छोड़। नमस्कार।